खातिरदारी में बताओ चिकनाए लगलू तू मोटाए लगलू लागे कमी न बाटे खातिरदारी में घूमेला हो ससुरारी में का पहुंचा तर घूमेला हो ससुरारी में और क्यों लगा कहसारी सही बा बोले बोलम ठीक गारी में और क्यों लगा कहसारी में एक नंबर हस्बैंड पहले बार मरद तोहर बाटे सीधा साधा एही से ससुरा में उड़ा बैल जहादा हर सब बुझत नहीं सुना बोले वाला बहन को बहुत केला ना कुछ कह दे तो बहुत केला ना जानता नी रानी सब तोहर कहानी तू तो दर्द तो बरलू कुंवारी में घूमेले हम ससुरारी में हर बोलत जा घूमेले हम ससुरारी में और क्यों लगा कहसारी में अरे अपने बोलम ठीक गारी में और क्यों लगा कहसारी तोरा के तोरे लायक मिल गइल घर हो ससुरा के तू तो बनैलू नई हर हो हर तनी सुधर जा सुना बोला जमन में रहेला वो कोरिले हो पूरा गांव में केहू से नहीं डरिले हो कुछो के ना बलूर तनी सीख ल सहूर जवन हो के लगाओ भर के नारी में घूमिले हम ससुरारी में घूमिले हम ससुरारी में पर क्यों लगा कहसारी में जनमे ले ले बोले बोलम ठीक गारी में पर क्यों लगा कहसारी में ठीक है बा जियत रह घूमत रह। हेलो फ्रेंड्स